तो सबसे पहले एगो माई के भजन से सेवा बात आई कोशिश करता जोगिन के झुंड सोबे गले नर मुंड सोबे जरत हवन कुंड शोभे मातु बक्र तुंड के दानों के मारी काटी मैया चामुंडा तू नाम हा चामुंडा मरवैया चंड मुंड के गायक के सम्राट गायक शिरोमणि श्री भरत शर्मा जी के भजन ओकरा के कोशिश करत है। नीमिया के डारी मैया नीमिया के डारी मैया डाल लिया सनवा खिचू मैया झूले झूलावा की झूमी झूमी मैया झूले झूलावा नीमिया के डारी मैया नीमिया के डारी मैया डाल लिया सनवा की मैया झूले झूलावा की झूमी झूमी तोरे बहिनिया के भैरो हवे भैया आदिशक्ति देवी के अनेक बात जेकरा सहारा नइखे जेकरा सहारा नइखे राखेली शरणवा की झूमी झूमी मैया देवी बारत की झूमी झूमी ना आयरन देवी पिया में माथिंदाई शीतला बनारस पारी अन्नपूर्णा माई आयरन देवी पिया में माथिंदाई शीतला बनारस पारी अन्नपूर्णा माई कश्मीर में वैष्णो देवी कश्मीर में वैष्णो देवी जाने लग